अबे धर, धर, जल्दी धर, घर वाला मन उठ, धर, धर। अरे। हमर गांव में दिनों दिन धान चोरी के केस बढ़त जात हे। आज गांव जागे जागे सोहू हो। कहाँ दुख ल बतावंव भाई, ये सारा चोरहा त पकड़ाय, इही भुर्री मुसवा असन भून दुहूं कारण। ए सही कहत हस भैया, ए साल कनो काल के बने बने धान पान होए हे, तेमे साला चोरहा मन ह तपत हे। हेलो। हेलो, सुन ना, घर म कोई नहीं हे, मोर भैया ब्यारा कोती धान रखे बर गे, चल आ ना मिल। समझ रहे हो? समझ रहे हो? आवत हंव मोर जान। हव, आज तो साला पकड़ के रहना ओमन ला, भले साला रात भर जागे ल पड़ही। जागे बर तो जागबो कका, जाड़ ह त भारी करत हे। जान तुंहरे घर तीर हे, एक आधू हाफ चाय बनवा दे। देख तोर बर मैं गिफ्ट ला। अरे, कहाँ चल दिस रे? अभी तो आघू जेब में रखे रहे। हाँ, हाँ, ठीक। वाव, चॉकलेट। तोला पता हे ना, मोला डेयरी मिल्क पसंद हे। चॉकलेट। सुन ना, एक पप्पी लेना हे। हट। ए, रहा नहीं जाता। ले तापो बेटा हो, मैं आत हूँ चाय बनवा के। हाँ, ले काका, ले जा। हाँ, हाँ। लगथे मोर भैया आगे, का करूं, का करूं? जा ते धान कुलिया म लुका, जा, जा। नोनी, जा तीन चार कप चाय बना। हाँ भैया। ये धान खोली म का का आवाज आथे रे नोनी? धान खोली हरे भैया, मुसवा या बिलई मन होही, खिले खाबर परत हे। जा बहिनी, जा, जल्दी चाय बनाबे। जा, जा, जल्दी बना। बड़ जान मुसवा हे रे बहिनी। तू तो गया बेटा। धर तो टार चल। अब तू गया बेटा, अब तू गया। आज पकड़ास रे साला, कतका धान ल चोरात हस तोर मुसवा असन भून धूर साला। चला। खेल बंद करने के चक्कर में। मैं चोरहा न हों भैया, मैं ह, ये तो तोर बहिनी बलाय रिहिस मिले बर, तब मैं आ हों भैया। कइसे रे नोनी? मैं नइ जानंव भैया, कोन हर रोगहा धान चोरहा होही। ले बेटा। चाय डबक गे का नोनी? चाय तो बन गे भैया, अदरक ला कूटना बाकी हे। देखत का हो, कूटो साले ला।